This is the basic committee. The ties breaking by Rahul Chitbrai. ऐजा हमारे यहाँ 34 नेशनल आसियारा कराटे do कार्यक्रम होते। ये हमारे पूरे नेशनल में बहुत सारे स्टेट है, जैसे पंजाब, चंडीगढ़, बिहार, कटिहार और एक नेपाल वाला टीम भी हमारे यहाँ अकला है। तो ये 34 जो आसियारा कराटे कैंप होते कर एक तो मकसद है कि हर स्टेट से हर जगह से बहुत प्रकार का नया नया मास्टर बनाए हुए, डिफरेंट डिफरेंट मास्टर बनाए हुए। हर मास्टर में एक अलग अलग अच्छा अच्छा स्किल वाला वो मन चाहें कि अपना अपना स्किल के हमारे बीच में एक बच्चा के, एक स्टूडेंट के, एक जे स्टूडेंट के सीखे के लिए अलग अलग जगह में जाए मुश्किल हो जाए। तो हमें ई प्लेटफॉर्म ई जे हमें ऑर्गेनाइज करे 34 नेशनल आसियारा कराटे का ई एक प्लेटफॉर्म है कि जे हर टीचर आए के एक जगह में के हर स्टूडेंट्स के अलग अलग टेक्निक से उमन कर जे टेक्निक है और जितना भी प्रशिक्षण है उमन देवे ना ओके देवे के लिए और जितना भी अच्छा उमन कर सकें ताकि अपना खुद कर भविष्य और पूरा देश कर भविष्य के उज्जवल कर सकें। मुझे ट्राइबल युवा मन के एक चाहूँ कि देखो एखन उ जमाना न खे कि हमारे ऊपर कोई सोर्स न खे या हम इनके एखन सोर्स कर बहुत अच्छा उपलब्धि है और मैं कह चाहूँ कि कुछ अलग करे चाहिए। अगर सोर्स न खे एखन मीडिया कर जमाना है, सर्च करे सकोला। सो मैं कहूँ कि हमार जे आदिवासी भाई बहन मन जितना बहन उमन कर इम्यूनिटी इतना अच्छा है, सो ओके यूटिलाइज करे चाहिए। एखन आजकल देखे सको था यूसेल बोल्ट जे वर्ल्ड कर बेस्ट रनर में एक, वो भी अफ्रीकन कर कर एक ट्राइबल है के। सो हमिन भी अपना देश कर एक ट्राइबल है की। सो तो इनके जाने के चाहिए कि जे आप तुम्हारे अंदर में जे क्षमता है, जे कैपेसिटी है, ओके सिर्फ बगान में या कोई लेबर काम करके ओके खर्च नहीं करा आदमी, तभी कुछ अलग जगह में जाई ताकि कब जब वो कुछ अलग करी तू सोच करा। एखन हमें से भी कोऑर्डिनेट करे सकोला। अगर हमें अगर कुछ जैसे कि हमें जाए ना तो हमें वो कुछ कुछ सोर्स हमें बता सकिन तो हमसे भी कोऑर्डिनेट करे सकोला हो सकेल कि। और जे हमर सिर्फ कराटे के हाल है, दूसरा भी बहुत सारे स्पोर्ट्स है सब जगह में, फुटबॉल हो सके, कबड्डी, एखन क्रिकेट में हमर देखबे झारखंड से एखन जे आदमी के एखन 3.6 करोड़ कर जे मिले वो हमार ट्राइबल ही है के। ई बहुत खुशी कर बात है के कि हमार ट्राइबल मन से एखन आवत निकली देर काले होते। ई है के नॉलेज जे कि हम इनके शिक्षा भी हो जरूरी है, खाली प्रैक्टिस करना ही ना लगे। काले कि इंसान के नहीं speed like direction is more important than speed. हम इनके डायरेक्शन सही हो चाहिए, स्पीड तो कोई भी चल जाए, अगर डायरेक्शन सही नहीं होला बोले स्पीड जाकर भी कोनो मतलब ही नहीं होला। सो मैं उनके मैं इस मीडिया के जरिए से मैं मैंने संदेश दे चाहूँ ना कि एडुकेटेड हुआ, पढ़ाई लिखाई भी ठीक से करा, एक कोई स्पोर्ट जे स्किल तो हो रहा है ओके और डेवलप करा ताकि जे चीज़ तुम डेवलप करता उकर में एक महारत हासिल करे सकूँ। का रोरे के लागल कि कहीं ना कहीं हमरे के आदिवासी समाज के युवा मने एगो आदिवासी ही है कि ट्राइबल है कि अपन एक जगह में सीमित रह जाए, आगे नहीं निकले खोजे। देखा ये एक तो हमार सोच कर उपले कह नहीं एक तो इंग्लिश में एक कोटेशन है कि your eyes is useless if your mind is blind. मतलब तो आँख है लेकिन तो अंधा ही जब तोर दिमाग अंधा है। ई सोच के उ जब कहे कि हमारे ऊपर सोच नहीं रहे, हम इनके ई सोचे के चाहिए कि हम का कर सकी ना। एखन एखन मीडिया है, सोर्स लेवा, गूगल है, सर्च करा, कुछ भी करे सके आदमी, कुछ भी करे सके। सो ई अगर मत है कि मैं एखन बगान कर आदमी है कि ई गलत सोच के, ई गलत सोच के मैं बार बार कहूँ ना, हम आर्थिक स्थिति से खराब हो सकी ना लेकिन मानसिक स्थिति हमारे बहुत कठोर है, बहुत स्ट्रॉन्ग है। तभी तो बगान में जाके कमाई ला, तभी कोनो भी गर्म हो, ठंडा हो, वर्षा हो, वर्षा में भी छाता लेके कमाई ला, गर्म में भी इतना धूप में के कमाई ला। हमारे ट्राइबल आदमी होते उकर इम्यूनिटी है मानसिक स्थिति है कि ओके इतना है कि हमन के पेट पाले के पड़त है कि नहीं, बच्चा मन के पालत है। काले कर जे गार्जियन है वो तो स्ट्रांग है, बच्चा भी स्ट्रांग है, बट ओके डायरेक्शन देवे के बहुत जरूरी है। और हमने युवा जे एखन बहुत सारे माए बाप जे भी आए, हमारे माता पिता हैं, वो मन तो बगान में कमाई के स्कूल भेज देवेला, लेकिन छुआ कर सबसे बड़ी रेस्पॉन्सिबिलिटी बनेला कि जे उ ज्ञान अर्जित करते है ओके यूटिलाइज करे के। मम्मी पापा माँ बाप के ओके अगर दोषी दी कि मोर आबा मोर आयो आबा अनपढ़ गंवार है, मोके कोनो नहीं बता ई एखन कर युवा के सोच के मैं काबू ई तो गलत है कि तो एखन माई बाप के एखन तो अनपढ़ गंवार कोतीस तो डेवलप करोतीस तो एखन एडुकेटेड होतीस, काली कि तोर आए बाबा तो के गार्जियन देवते एक गाइड करोते कि तो शिक्षा होबे। सो ई तो रेस्पॉन्सिबिलिटी बनते कि तो एखन डेवलप करके देखा।